राम राम जी सारा ने, मेरे एक और नए व्लॉग में आपका स्वागत है। और आज का व्लॉग की शुरुआत है भाई पीसणो करण के साथ। तो भाई बुआ काढ़े थी आड़े झाड़ू और मम्मी चाकी कन दलियो चला राख्यो थो और मैं करियो पीसणो और डांगर चरण लाग रहे हैं भाई। फिर भाई अंदर आके बुआ ने तो काढ़ लियो घी, कार्तिक लासी लेण आ गयो थो तो बुआ घी काढ़्यो अन पेठो छोल लियो थो मेरी बाण भाई वा सब्जी बनाण की खातर। और फिर भाई हमी रोटी सब्जी की तैयारी कर ली, बनाई कोनी, और बच्चा ने तैयार करया। हमी जावांगा पहाड़ी माता पर धोक लगाण भाई, ये गाड़ी की धोक लगवा के ल्यावांगा। फिर ये बोल्या कि आज गाड़ी भाई तन्ने लेके चालणी है पहाड़ी माता पर। तो मैं बैठ ली थी गाड़ी में और ये थोड़ा बहुत किम बतावां था, इस तरह इस तरह न्यू कर लिए कि मन्ने भाई आई कोनी है बताऊँ। तो मैं प्लाट में तो गाड़ी काढूँ थी भाई धीरे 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 धीरे। तो गाड़ी काढ ली तो ये प्लाट में तो काढूँ थी, आगे मम्मी देखें था भाई कोई साधन सूधन आवे है इन्ने बिन्ने। तो फिर भाई गाड़ी डाट ली थी कि गाड़ी में बैठेगो, म्हारा कैमरामैन ने बिठाणो है। तो भाई यो बैठ गयो थो गाड़ी में सौरभ, और फिर हमी चाल पड़या था पहाड़ी माता मंदिर खातर। तो इब्बे तो भाई गाम में पार कोनी होए है, है वैसे 4 किलोमीटर है घर ते पहाड़ी माता मंदिर। तो पहाड़ पर हमी चाले, टाबर और राजी भाई और सारा गया नाट कि तू गाड़ी चला तो कोई कोन बैठा। बालकां ने इतनो ज्ञान कोनी, अनने चाह है। ये बोल्या भाई बड़ी मम्मी और मम्मी भाई चलावे तो हमी गाड़ी में बैठांगा। और बड्डा सारा गया नाट भाई, जान प्यारी लागे सबने। तो मेरे सेती बैठा था बालक और ये और मैं बस, और कोई इस गाड़ी में चढ़्यो कोनी। तो ये फिर आड़े भाई पहाड़ी पूंछ दी, विकास होरा ने गाड़ी आगे कर ली थी, इतनी देर ये पीछे पीछे था, फिर आड़े गाड़ी आगे ले गया था ये, फिर मैं इनके पीछे पीछे कर ली थी। तो भाई यो पहाड़ी माता मंदिर को गेट आ गयो थो, गाम में बड़ दी। तो आड़े ते गाड़ी मैं ले आई थी भाई पहाड़ तक। और ये देखो भई आड़े है ही पहाड़ को रास्तो, और बाकी गामा को रास्तो है न्यू बिल्कुल उबड़ खाबड़, उबड़ खाबड़ है। ये आड़े समझावें था, समझावें के था भाई, रोला करें था, आड़े न्यू कर दियो, आड़े न्यू कर दियो, आड़े न्यू नी करनो चाहिए थो। तो आड़े तो बिल्कुल चुपचाप शांति तै एक टीचर की बात सुण्या करां, न्यू ध्यान तै बात सुणनी भाई, गाड़ी सीखणी है तो। तो आड़े चुपचाप अण की बातां पे किमी गौर करूँ थी, बतावें ऊँ पे कोई गुस्सो आओ थो तो भी शांति तै सुणूँ थी। और बाकी गाड़ी ठेठ मतलब मंदिर तक लेके आ गई थी सही सलामत। तो ये देखो भाई, पहाड़ी माता को भाई बिल्कुल जो मेन गेट है पहाड़ के बिल्कुल पास, उड़े पहुँच गया था, जड़े दुकान वगैरह लागे हैं, गेट है। और आड़ा भी साइड में गाड़ी लगा देंगा। ये देखो भाई, गेट में एंट्री कर ली आड़े, और आड़े विकास होरा लगा दी थी इन्ने साइड में गाड़ी। तो इब ये बताऊँ था भाई कि उस साइड गाड़ी लगा दे, और इब आड़े उतरांगा और फिर लगाऊंगा धोक प्रसाद वगैरह लेके। तो आड़े गाड़ी वही लगा दी थी, लगानी तो मैं पहली बार ही लगाई है। तो ये बताऊँ था कि न्यू कर दे, न्यू कर दे, कटाई कर ले, न्यू कर ले, सीधी चालण दे। पूरा रास्ता गुस्से में, पूरा रास्ता गुस्से में आया ही जम्मा जम्मा। और या भाई जम्मा आड़े पहुँच गया हाँ और गाड़ी डाट दी है। तो भाई गाड़ी में तो उतर के फिर ले आड़े प्रसाद सारा ने, आपा अलग अलग ले ली थी भाई अपनी अपनी प्रसाद। और फिर चाल पड़ा था हमी लिफ्ट के रास्ते कि जी जांदी टाइम तो भाई लिफ्ट में जाया करां हाँ लगभग, बच्चा परेशान हो जाए हैं। और उतरदा आवां जी तो धीरे धीरे सारे मंदिर, जितना भी देवी देवता का मंदिर है, उनमें सब में प्रसाद चढ़ांदा आवां, धोक मारदा आवां। और आंदी उतरदी टेम भाई इतनो बच्चा भी परेशान कोनी हो, मैं जल्दी जल्दी उतर आवे हैं। तो हमी भाई सारा चढ़ लिया था लिफ्ट में, और दो बार दो लिफ्ट आवे हैं भाई। तो हमी सारा चढ़ लिया था और आड़े बटन दबा दियो थो, सारा जन आ गया था इसमें। फिर भाई आड़े हांसी करण लग गया कि गर्मी है, गर्मी है। तो सारा मेरी हांसी करें था कि भाई ऐ तेरा आ रहा था, गाड़ी चलाओ थी जिद पसीना, बाकी गर्मी तो कोनी, हवा चाले है। मेरी हांसी करें था कि तेरे डरदी का आ रहा था पसीना और म्हारे कोनी आ रहा मुन्ना पसीना। तो मेरे डरदी का कोनी आ रहा था भाई, कि मेरे मैं डाठो मार राख्यो थो ना, उस वजह ते आ रहा था थोड़ा सा। तो फिर हमी लिफ्ट में मस्ती करदा करदा भाई चढ़ लिया था इसमें, और या चाले थी पांचवें फ्लोर पर जाण खातर। और ये देखो भाई, लिफ्ट खुलगी और हमें आड़े उतर लिया सारा एक लिफ्ट में। तो फेर भाई ये देखो, आड़े सारे आसपास को और इन्ने भाई आड़े ते सात आठ गाम दिखे हैं भाई। तो बालक ये देखे था, न्यू देखो भाई अपने गाम को मंदिर है, जो आश्रम है वो दिखे है। तो ये सारा न्यू देखे था। बाकी बालकां ने बेरो पाट जा, मन्ने तो न्यू कोन बेरो पाटे थो कि यो वो ही मंदिर है, ये बहुत सारा मंदिर दिखे हैं के बेरो। और आड़े ते नज़ारो बहुत बढ़िया दिखे है भाई, इन साइड में आसे पासे देखां तो। आड़े खड़्या होके थोड़ी सी देर सारा भाई देख्या, इन्ने बिन्ने हंसी मजाक करया। और सारा बुआ ने दे राखी थी प्रसाद, बुआ सारा तै आगे आगे हो रही थी। और फिर ये इन्ने नीचे की साइड देखा है तो बहुत नीचो लागे है भाई इतनो। ये देखो आड़े के नीचे पत्थर ही पत्थर है भाई साइड में। और इन्ने ये मुकामनाथ है एक भाई गौशाला है, उड़े वो है मंदिर। तो यो मंदिर इबे पूरो कोनी होयो है, ये पहाड़ की साइड में ही है, पीछे की साइड। और याड़े इस पे भी भाई छाया कर राखी है ये टीन लगा के। तो आड़े आराम आराम ते मस्ती करदा हमी मंदिर की तरफ चालां था। और ये देखो भाई नीचे पत्थरां में हरियाली, ये देखो भई मस्त लागे है भाई। बालक और सारा परिवार मतलब इकट्ठो होवे तो इतनी मस्ती होवे है, किन्ने भी जाओ चाहे। तो फिर देखो भाई इतना चाल के आया तो आगी थी फिर दूसरी लिफ्ट, इब इसमें चालांगा तो या लिफ्ट फिर सीधा मंदिर के उड़े उतरांगा भाई, मंदिर आले फ्लोर पे। तो आड़े हमी सारा इसमें चढ़ लिया था भाई। तो बालकां ने बहुत चाव होवे है भाई लिफ्ट को, बहुत मस्ती ते वो करे हैं। हमी तो भाई हमेशा जावां तो हाँ लिफ्ट में ही, लेकिन आवां तो उल्टा सीढ़ियां पर के उतर के आ जावां हाँ लिफ्ट में, तो फिर सीधो नहीं हो। और उस मतलब माता रानी की फोटो के अलावा और कोई धोक को लागे फिर अगर लिफ्ट में वापिस आवां तो। तो आंदी टाइम तो सारे आराम ते सीढ़ियां पर का आई जावां, सारे मंदिर का, सारे देवी देवता का दर्शन करदा आई जावां मस्ती ते। तो आड़े भाई सारी बुआ आड़े बात बताऊँ थी हंसी मजाक में। और हमी सारा आड़े यो उस पे पाँच फ्लोर था, इस पे दो ही फ्लोर हैं, तो जल्दी पहुँच जावे हैं ऊपर दूसरी लिफ्ट ते। तो भाई ये देखो हमी बिल्कुल पहुँच चुके हैं, हाँ जड़े भाई माता रानी को मंदिर है, उस फ्लोर पे पहुँच गया। थोड़ी दूर चालनो तो पड़े है, लेकिन फ्लोर वो आ गयो। तो उड़े ते देखो भाई ये मंदिर है, ये बिल्कुल नीचा दिखण लग गया गाम गुम। और ये देखो पूरा पहाड़ी गाम दिखे है आड़े ते, बिल्कुल पूरो पहाड़ी पहाड़ी गाम कोनी भी, सात आठ गाम दिखे हैं आड़े ते। ये देखो, और आड़े आयड़ी बचपन में भी, हाँ भाई आयड़ी हूँ मैं। फिर आड़े मेरी बुआ की शादी हो रही है, तो उनका आया करदी, जिद आया करदी, फिर भाई मेरी शादी भी आड़े होगी। बिल्कुल सारे हैं गाँव पहाड़ी और डाणो बिल्कुल ये 4 किलोमीटर को वो है। तो मैं तो बिल्कुल यो युवान है, जिस तरह ये बालक हैं, ओडड़ हमी तो खूब आयड़ी आड़े पहाड़ पे। बुआ का आया करदी जिद, शादी में भी, वैसे भी बुआ और सेती कई बार। और आड़े शादी होगी भाई, पहली छोटी छोटी आड़े न्यू आंड्या करदी, आड़े घूंघट करनो पड़ा है हमने। और ये देखो, हमी एंट्री कर ली है भाई, बिल्कुल मंदिर कन। इब आड़े फिर सारा ने, बालकां ने, बड्डा ने, हमने सब ने हाथ धोया भाई पानी। बालकां ने तीस लाग गई थी, गर्मी तो हो रही थी वैसे, 10:30, 10:45 को टाइम हो गयो थो। तो आड़े सारा ने हाथ हूथ धोया, बालकां ने पानी पियो, सारा ने पानी पियायो भाई। बालकां ने ऊंचा था तो वैसे सारा ने हमने पिलानो पड़्यो पानी। और फिर आड़े हाथ साफ करके और ये फिर चालांगा भाई मंदिर की साइड। किमी बच्चा के भाई बाहर इस तरह पानी पीने को शौक भी बहुत ज़्यादा होया है, चाहे गाड़ी में बोतल हो, उनमें पानी इतनो कोन पीवे। और ये इस तरह टूंटी वगैरह दिख जावे न कड़े भी, तो उड़े न्यू कहंगा, "पानी प्याओ, पानी प्याओ।" बहुत ज़्यादा तीस लागे है भाई, म्हारे बालकां ने तो है। और भाई बालकां ने बेरो कोनी, अगर थारा ने भी है तो ज़रूर बताइयो भाई, या सब ने होवे है कि म्हारला ने किमी न्यारो शौक है। तो फिर भाई आड़ा हमी कई देर ताईं खड़्या रहा, क्योंकि जल्दबाजी क्यां की थी कोनी, आराम आराम तै हमी पूरा मस्ती तै गया था। और आड़े तै इब मंदिर की साइड चाल्या हां भाई, ये है मंदिर। वैसे मेलो होवे है जिस तरह, मतलब नवरात्रा होवे हैं उस टाइम तो आड़े लाइन लाग जावे हैं, ये जो पोल दिखे हैं आड़े के। और इब तो उस तरह ही भाई आज तो पूर्णिमा, हमी आज लगाना आया है धोक, तो इब सीधा मैं मंदिर की उस तै वो कर लिया हाँ एंट्री आड़े मंदिर तै ही। और वैसे तो भीड़ ज़्यादा होवे तो इसके पहली तै लाइन लाग जा मंदिर की इस साइड से, ये शेर है इस साइड तै। तो आज तो सीधा है हमी मंदिर यो गेट बंदे कर देवे हैं, फिर तो लाइन में के आओ, लाइन में के जाओ। तो इब छीड़ होवे है तो ये बिल्कुल वैसे आ जावां हैं बिल्कुल अन सीढ़ियाँ तो। बाकी ये सीढ़ी तो बंदे हो जा हैं उस मेले में, मतलब छठ ने सप्तमी तक लगभग लगभग के सब होए जा हैं ये सीढ़ी बंद। तो हमें देखो भाई, सारा मंदिर में कर ली है एंट्री। और आड़े मंदिर में एंट्री करी और अंदर जो वे बैठ्या हुआ है सिक्योरिटी, तो भाई उनने कह दी थी कि आगे वीडियो कोनी बनानी, तो मोबाइल वगैरह बंद कर ल्यो भाई। तो हमें आड़े इस आगे देखो भाई, ये सौरभ ने मना कर दियो थो ना, तो आगे कोन बनानी। तो ये थोड़ी सी छुप के बनाई थी भाई वीडियो, बाकी बनान कोन देवे था कि नहीं भाई, फोटो वीडियो कोनी बनानी। तो ये तो मैं थोड़ी सी साइड में होके और बनाई थी छुप के। और बाकी मन्ने भी पंडित जी ने देखी तो मन्ने भी मना कर दी थी कि ना, फोटो वीडियो कोन बनानी। तो ये तो थोड़ी सी बना ली भाई, मैं आपने भी दर्शन करवा दूँ माता रानी का। और फिर ये देखो भाई, सारा ने धोक लगाई, जोत में घी घाल्यो जो हमें घर ते लेके आया था। या जोत जली जा है भाई, मतलब दिन रात चौबीसों घंटा या जली जा है। तो इसमें हमने फिर विकास ने प्रसाद चढ़ाई और मामी जो खुद घर ते म्हारो घी लेके आया था वो धोक लगाई। बाहर आके भाई फिर ये नौ माता रानियां की फोटो बना राखी हैं। सब ते पहली शैलपुत्री की, और या देखो भाई ब्रह्मचारिणी माता की, और फिर है भाई ये सौरव कन बनवाई थी भाई, आड़े मन्ने घूंघट वगैरह में इसो घाटे दिखे तो। ये देखो भाई चंद्रघंटा माता की, हर मतलब जो मंदिर का बाहर का जो आप फेरी लगाया करा उसमें बना राखी हैं ये। ये देखो कुष्मांडा माता की, जो नवरात्रि में चौथे दिन पूजा हुआ है। और ये इसके बाद है फिर पांचवें दिन पूजा हुआ है स्कंद माता की, देखो भाई कात्यायनी माता की, कालरात्रि माता की, ये आगी महागौरी माता आठवें दिन की, और नौवें दिन की है फिर सिद्धिदात्री माता। तो फेरी होगी थी आड़े पूरी। फिर हमें आ गया था भाई भैरव बाबा मंदिर में, देवी माता की धोक लगांदी, भैरव बाबा के मंदिर में धोक लागे सब ते पहली। तो फिर हमें भैरव बाबा की धोक लगाई, सारा ने बारी बारी प्रसाद चढ़ाई और धोक लगाई। और अड़े तेल को दियो जली जा है, तो भाई अड़े धोक लगाई हमने सारा ने। तो भाई ईब आ गया हमें बालकनाथ बाबा के मंदिर में, और फिर उड़े धोक लगा के आ गया था हमें शिव पार्वती के मंदिर में। तो ये देखो भाई कितनो सुंदर मंदिर है, शिव पार्वती की फोटो। और युवान न्यू कहे भाई मैं घंटी बजाऊं, उछले है। फिर भाई इसके बड़े पापा ने घंटी बजवाई गोदी लेके, फिर हमने सारा ने धोक लगाई। और मम्मी ने भी भाई सोमवार थो, पूर्णिमा भी थी, तो ये पानी वो करियो चढ़ायो, मतलब शिवलिंग पे पानी चढ़ायो। और सारा ने सुनी ढाल आराम ते धोक लगाई। और ये देखो भाई कितना सुंदर मंदिर है। फिर बस सारा चाचा और बेटा और बुआ और सारा जना ने जल चढ़ायो शिवलिंग पे। ये देखो सारा और यहीं भाई इकट्ठा, तो सही मस्ती मस्ती में धोक लगा के आए भाई सारा जना। वैसे भी भाई सारा परिवार इकट्ठा हो जा है तो मस्ती तो वैसे ही हो जा है। घर में जिस तरह ब्याह मंड रहे हो ना, न्यू माहौल हो जा है, ना काम बने ना बात, मस्ती मस्ती पूरो घर, मतलब सही खुश खुश। फिर लास्ट में भाई अणने भी जल चढ़ायो और सारे जो भी जो फोटो में हैं आड़े, नंदी की, गणेश जी की और शिव जी, शिवलिंग और जो भी होवे हर मंदिर में होवे है भाई लगभग ये सेम सी। तो फिर आके भाई मंदिर ते बाहर आड़े बालकां ने सैंडल चप्पल जो भी परानी थी वह पराई। और उड़े मम्मी मजाक करें था भाई, आप आपका गिण ल्यो कितना ल्याया था टाबर सेती, कदे आड़े भाई इन्ने बिन्ने हो जा टाबर ध्यान ना रहे। तो फिर आड़े भाई सारा चप्पल पैर ली थी, चप्पल हो रही थी सही गरम भाई, उछल उछल पड़े था सारा पैर पैर के, ताती हो रही थी, आड़े धूप आ गई थी। तो गर्मी बहुत ज़्यादा हो गई थी भाई। टाइम तो 11:30 को होयो है, लेकिन धूप इतनी हो जाए है जिस तरह भी 2-2:30 बजे को टेम है। तो सारा देख कूदे हैं चप्पलां पैर पैर के, गरम हो रही थी चप्पल। और किमें भी मकोड़ा हो रहा था कि आड़े मिठाई वगैरह भी थोड़ी बहुत वो हो जाए है। तो फिर भी आया हमें गणेश जी का मंदिर में, और बहुत ही सुंदर फोटो है भाई गणेश जी की। पहले कोन थी ये शुरुआत में, ये बाद में बनाई है ये। तो गणेश जी की फोटो मंदिर कोन थो भैया लगता है स्पेशल, ईब है। और ये देखो भी बिल्कुल वाइट ये वो मार्बल होवे कि इतनी मस्त फोटो बना रखी है, ये देखो बहुत ही मस्त फोटो है। और यो मंदिर नए बनी, ईब न्यू वैसे तो 2-3 साल होगी, पर शुरुआत में जो शादी हुई थी म्हारी जित सी भी गणेश जी को मंदिर कोनी थो, ईब बण्यो है यो। फिर भाई हम आड़े कोई एक दो फोटो करवाई सारी। और ये देखो भाई किस तरह भाजम भाज हो रहा है सारा। फिर भाई देखो भाई हम उतर आया था सीढ़ियाँ पर के, ये भी बिल्कुल आए गया था नीचे उतर के, लास्ट I, last में आड़े दो हाथी बना रखे हैं भाई। ये देखो, ये धूप बहुत ज़्यादा हो रही थी भाई, नहीं तो बालक करार फोटो खींचो, म्हारी ऊपर बिठा के फोटो खींचो। फिर ये गर्म हो रहा था इस टाइम तो। फिर भाई बालकां को पहलो काम, ये तो धोक लगा उड़े भी न्यू कहा था खिलौना की दुकान में न्यू न्यू। फिर आके भाई मेरी बहन ने तो रोटी बनान लागी थी और मैं लगायो पोचो। भाई बालक सारा इकट्ठा हो रहा है तो आंगन बहुत ज़्यादा ख़राब हो गया है, तो मैं पोचो लगायो। फिर भाई टाइम हो गयो थो, 2-2:30 बज गया था और भुआ का नाल आरो सूण करवाणो थो भाई, काल करवायो कोनी कि पूर्णिमा ने करवावांगा। और दोनों जगह धोक लगवाया। वैसे शुरू में कढ़ा के ल्याए तो भाई मंदिर में पंडित जी कन सारी पूजा करवा दी थी। तो ई भुआ का नाल बंधान फिर भाई ये जागी या गाम जागी म्हारे, आज उड़े रुकेंगा और कल फिर ये दिल्ली जांगा। तो ये न्यू बोल्या भाई फिर घणी वार हो जाएगी, तो नाल आरो सूण करवा ल्यां और फिर गाम जावां म्हारे। तो इबी उनके गाम की फिर तो भाई भुआ यो नाल बांध दियो थो। और भाई फिर अनके गाड़ी का मालिक का बांध दियो थो नाल। और फिर यो छोटो मालिक न्यू कहे मैं भी बैठूं और मेरे भी बंधवाओ भुआ का नाल। तो यो बैठ गयो थो भाई ड्राइवर। भुआ ने भी कास के नाल बांध्यो, तिलक कर्यो। और भाई ये देखो भाई, और सारी भुआ आली थी भाई, गाड़ी लेके आया जिद, कोई गाड़ी ले आया जिद, सारी भुआ की बारी आ रही थी। ये भुआ रह रहा था भाई गाड़ी का नाल बांधे बिना। जो पहली गाड़ी लेके आया, हमी गाड़ी लेके आया भाई, मेरो और छोटो देवर हवे लेके आया। तो जिद सारी भुआ आली थी, चार भुआ हैं भाई। तो या वैसे है भुआ बड्डी बड्डी, लेकिन या आई कोन थी। तो अब की बार बारी थी भाई भुआ की, तो इबकाले भुआ आई, उषा नाम है भुआ को, उषा। तो इब के छोटे साहब के बांधी भाई, नाल बंधायो अन भी आराम ते भुआ कन। बहुत ही शरारती है भाई, बहुत शरारती है यो, दांत तुड़ा राख्यो है पड़ के। फिर भुआ ना आगे भाई यो स्वास्तिक बनायो, यो तो पंडित जी को बनायोड़ो तो है नीचे चंदन ते, यो तो मंदिर में ही बना दियो थोड़ा जड़ा एजेंसी में ते लेके आया। तो उड़े रास्ते में मंदिर आवे है तो उड़े बंधवाया है था शुरू को, तो क्योंकि ये 5-7 दिन बाद आया ही भाई दिल्ली ते, तो शुरू में सूण करवा लियो थोड़े। ये देखो भाई भुआ ने भी बढ़िया बड़ो सारो स्वास्तिक बना दियो है। और फिर जो आ गया था मैं अंदर, अंदर आके अभी भुआ खातर जो लुहारू ते सूट लेके आई थी वह दिखाया। और यो एक मम्मी को ल्याके दियो है भाई सूट, और ये तीन भुआ का लेके आई। फिर हम आड़े चाह पीवा था और सेती भाई ये सूट वगैरह दिखाया, क्योंकि आज जागी फिर तो आपको लेनो देनो जो भी थो भुआ को वो कर दियो थो। तो इब अनकी जान की तैयारी थी, ये न्यू बोल्या भाई थोड़ी 4-1 बज्या है तो थोड़ी सी ठंड हो जा है, फिर जावांगा, गर्मी बहुत ज़्यादा हो जा है। तो भाई चाल पड़्या है ये, अनकी तैयारी होगी है। ये बैठ के गाड़ी में भी आज जागी हमारे गाम, और फिर ये कल जांगा उड़े तै दिल्ली, क्योंकि बालकां स्कूल लाग जाओ भी परसों, तो जाएंगा ही भी ये फिर। तो ये दादी सारा आ गया था भाई अमी चढ़ान, ये सारा बैठ लिया। धूप बहुत तेज पड़े थी भाई, टाइम तो 4 बज रहा था, 4, 4:30, लेकिन फिर भी बहुत तेज धूप है, गर्मी बहुत ज़्यादा है भाई। छुट्टी पूरी होगी और गर्मी घणी पड़न लागी। आधी छुट्टियां में तो गर्मी थी कोनी, और हमेशा न्यू ही होवे है, सर्दी हो चाहे गर्मी हो। स्कूल लागे जिद सर्दी में भी न्यू ही होवे है, स्कूल लागे जिद ज़्यादा सर्दी होवे और गर्मी में भी न्यू ही हो रही है। तो भाई आज का व्लॉग में इतनो ही। मेरो व्लॉग पसंद आए तो लाइक करियो, शेयर करियो, चैनल ने सब्सक्राइब करियो और कमेंट करके ज़रूर बताया करो भाई। तो सारा ने।